माई बाप के चरनिया। प्रणाम नमस्कार भैया, हम गायक शैलेश परवाना आज बहुत ही बेहतरीन लोगों के गाना सुनावे जा रहल बानी जौन कि लोगों के दिल के छू जाई। तो बस वीडियो पर बनल रहे। अरे महान बाटे हो, महान बाटे हो, महान बाटे माई बाप के चरनिया। महान बाटे माई बाप के चरनिया, महान बाटे कि 9 महीना माई कोखिया में रखली। कितना दर्द पीर अपने उ सहली कि 9 महीना माई कोखिया में रखली। कितना दर्द पीर अपने उ सहली। अरे बाबूजी के नैया जहान बाटे हो, जहान बाटे माई बाप के चरनिया। महान बाटे माई बाप के चरनिया, महान बाटे कि माई बाबू के ना कर्जा दियाई। आज से लोना तू नहीं लगाई कि माई बाबू के ना कर्जा दियाई। आज से लोना तू नहीं लगाई कि माई बाप चरनिया चारू धाम बाटे। कि माई बाप चरनिया चारू धाम बाटे। महान बाटे हो, महान बाटे माई बाप के चरनिया। महान बाटे, महान बाटे हो, महान बाटे माई बाप के चरनिया। महान बाटे।